अबे का हो गे रे, कोन ला बलात हस बे? आय, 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 कहात हस? अरे काका, मैं कोनो ला नहीं बलात हूँ गा। अरे गाना गाहूँ त थोड़ा अलाप लेवत रहें गा। गला ला खराश हवे, थोड़ा देखत रहें मैं। अबे निपोर के, त कुकुर चाब देही कहिके आय करत हस। लंबोदर जी, क्षमा तैं कर दे लइका जान के जी, क्षमा तैं कर दे लइका जान के। त जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर गणेश उत्सव समिति ग्राम कोड़ार म। संगवारी हो, आज हमर गणेश उत्सव समिति म बहुत ही मंझे कलाकार आए हवे, इमन हमन ला रामायण भजन सुनाही। त संगवारी हो, आवा ध्यान से सुनत हन। त लेवा गा रामायणी भैया मन, रामायण भजन ला चालू करा। अबे का हो गे रे, कोन ला बलात हस बे? आय, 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 कहात हस? अरे काका, मैं कोनो ला नहीं बलात हूँ गा। अरे गाना गाहूँ त थोड़ा अलाप लेवत रहें गा। गला ला खराश हवे, तेला देखत रहें मैं। अबे निपोर के, त कुकुर चाब देही कहिके आय करत हस, त मैं ह सोचें कोई ला बलात हे कहिके। बोल लंबोदर स्वामी की जय। त आज के हमर ए कार्यक्रम ला सुनइया जम्मो दाई दीदी भाई बहिनी अउ संगवारी मन, आप मन आज का का साग खाए के आए हो संगवारी हो? अबे भजन ला गा ना रे, का साग वाग ला पूछथस बे? अरे रुक तो गा, ए कार्यक्रम ला सुनइया लइका मन एती बइठे बइठे ती मन का का मुरई उरई साग ला खा के आए, ता ठूस ठूस पाथे ना, एखर ला पूछत रहें गा। अबे कोई नहीं पादे ना रे, ले तो गाना ला सुना बे। प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की जय। लंबोदर जी, क्षमा तैं कर दे लइका जान के जी, क्षमा तैं कर दे लइका जान के। मन म बसाहूँ कहिथँव, लड्डू चढ़ाहूँ कहिथँव जी। लंबोदर जी, क्षमा तैं कर दे लइका जान के। डगनक, डग डगनक, डग डगनक, डग डगनक, डग डगनक। लड्डू चढ़ाहूँ देवा, भोग लगाहूँ गा, आबे मोरे अंगना देवा, देखत रहूं रद्दा तोर। छपक धक तुम, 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 छपक धक तुम। गलती ला क्षमा कर दे, आजा तैं मोरे अंगना। गलती ला क्षमा कर दे, आजा तैं मोरे अंगना जी। लंबोदर जी, क्षमा तैं कर दे लइका जान के जी, क्षमा तैं कर दे लइका जान के। वाह, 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 बहुत सुंदर, बहुत सुंदर, एकदम का मस्त प्रस्तुति रहिसे आप मन के। त संगवारी हो, लेवा आगे सुना जस गीत। हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ, झुपते झुपते आबे दाई मोरे अंगना ओ, बघवा म चढ़ के दाई आबे मोरे अंगना ओ। ये दे आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झुपते झुपते आबे दाई मोरे अंगना वो, बघवा म चढ़ के दाई आबे मोरे अंगना वो। अरे यार पकलू भाई, ले ना तो यार, आज के मीटिंग ला चालू कर यार। अबे, त मोला कुछ बतइहा रे, मीटिंग में का चीज करना हे, का वाला मीटिंग करना हे? अरे यार पकलू भाई, गणेश भगवान बैठारे हन, त मैं ह कहत रहें ना, डांस प्रतियोगिता वो करवाते ना रहिसे कहिके। हाँ त ठीक तो बे, करवा देबो, ओमा का हे। अरे नहीं यार पकलू भाई, मैं ह कहत रहें ना, अभी संगीत प्रतियोगिता करवा रहितेन, डांस प्रतियोगिता ला ना आखिरी में करवातेन, गणेश विसर्जन के बाद। हाँ यार टोपी भाई, तैं तो ठीके कहत हस, अभी संगीत प्रतियोगिता करवातेन, ओकर बाद आखिरी के दिन ना डांस प्रतियोगिता रख देबो। हाँ यार पकलू भाई, महूँ तोर बात से सहमत हूँ, काबर डांस प्रतियोगिता ह एके दिन में तो नहीं होय, डांस बर रिहर्सल घलो करे पड़थे यार। त ई संगीत प्रतियोगिता ला तो एहा रोज हो जाही यार, एती काबर कि माई लोगन मन भी संगीत प्रतियोगिता में भाग ले सकत हे, अउ सियान सम्मत मन भी, वो मन, है ना। अउ डांस प्रतियोगिता ला तो हमरे सही नौछट्ठा टूरा टूरी मन ही करे सकही। त ओखर बर ना ओला आखिरी के दिन रखबो, अभी सिर्फ संगीत प्रतियोगिता रखबो। अभी आज बाजा म ना अनाउंसमेंट कर देथन, आज संगीत प्रतियोगिता हवे कहिके, सब्बो मन सुन डारही, ओखर बाद आही शाम के। अबे नहीं बे भोभला, हमन ला ना घर घर जाके बताय ला पड़ही, काबर कि ना वो सरपंच मोहल्ला तक ना लाउड स्पीकर के आवाज ह जाबे नहीं करे, काबर ओहू पारा में बैठारे गणेश, त ओती ले ओती टकरा जथे आवाज ह, त ओ पारा के मन नहीं सुन पाए। हव यार झिटका, यहू बात ठीक हे, काबर कि ना ओहू पारा म गणेश बैठे हे, अब अनाउंसमेंट करबो, आधा झन मन सुनही, आधा झन मन नहीं सुने। एखर ले ना हमन घर घर जाके ना बता देथन कि आज संगीत प्रतियोगिता हे, तो सबो झन भाग ले सकत हे कहिके। तो ठीक हे, चला बे, सब झन चला, दू दू झन होके, ओखर बाद ना दू झन ए पारा ले शुरू करिहा, दू झन ओ पारा ले, त जल्दी हो जाही। आओ बहुरिया, आज का साग रांधबे वो? ए अम्मा, का साग ला रांधबे? पताल ह ना सस्ता हो गे हे, 10 रुपया किलो। त मैं ह ना 5 किलो लेके आए हूँ बाजार ले अम्मा। त पताल के झोझो बनाबो। हाँ ले बेटी, बने करे, बने करे, पताल के झोझो अउ गड़त ले बोजो। जा, जा, जल्दी बनाबे वो। अरे पकलू ह कहाँ गे हो? अभी ले दिखत नहीं हे। ए अम्मा, ओमन ना गणेश पंडाल डहर बर गे हे। ये का हो गे हो तुमन ला? मोरे चर्चा करत रहा, कहूँ लागत हे। हाँ, त दिन भर कुकुर संग एती ओती घूमत रबे, घर के कुछ काम बूता ला करत बनी। अरे बड़का दाई, मैं ह तोर बर एक ठो खुशखबरी लेके आए हूँ, मस्त वाला। हाँ, का खुशखबरी हे बेटा, बताना रे, बताना जल्दी। अरे बड़का दाई, आज हमन ना गणेश पंडाल म संगीत प्रतियोगिता रखे हन, जेन म महिला पुरुष सब भाग ले सकत हे। अउ जीतही ना, तेला मस्त इनाम दिए जाही। ये तब तो बेटा, एला हमीच मन जीतबो गा, हमर महिला पार्टी ना जीत जाही बेटा। ए अम्मा, एमा ना हमन भाग जरूर लेबो अम्मा, काबर कि महू ला थोड़ा थोड़ा गाय आथे। हाँ बेटी हव, हमर महिला पार्टी जिंदाबाद हे। ए टूरा पीला मन ला ना जीते नहीं देवन हमन। अरे बड़का दाई, ये ओ तो ना प्रतियोगिता के बादे पता चलही हो, कोन जीतथे कोन हारथे तेन ह। अरे बड़का दाई, ते हमर पार्टी मन ला फालतू समझथस का? हमर पार्टी ह कहाँ कहाँ से इनाम जीत के आए हे, तोला पता नहीं हे बड़का दाई। हाँ रे, देखे हूँ बहुत तुँहर सही हगरा पार्टी ला। पाछू सुर हे ना गुण हे, अउ जीतबो कहत हे। अरे टूरा हो, हमन जीते देबो तभे तुमन जीत जा। वाह, वाह, आप मन के का गजब के प्रस्तुति रहिस हे। यार, यार, टोपी बाई, इहाँ त मस्त संगीत प्रोग्राम चलत हे यार। अग्गा ये सरपंच कका, हमला एक ठो अनाउंसमेंट करवाना हे गा। हाँ भोभला बेटा, बोल ना, बोल ना, का बात हे रे? अग्गा बीच मोहल्ला के गणेश पंडाल म ना हमन संगीत प्रतियोगिता के आयोजन रखे हन। जीतही तेला मस्त मस्त इनाम देबो। अते है ना, ए जम्मो रामायणी भैया आहे तिमन ला अनाउंसमेंट कर दे। अउ हमर बीच मोहल्ला म आही संगीत प्रतियोगिता म। हाँ, त जम्मो रामायणी भैया मन ध्यान से सुनिहा, हमर गांव के बीच मोहल्ला पारा म गणेश पंडाल म संगीत प्रतियोगिता के आयोजन रखे गे हे। त आप सबो मन वहाँ अपन प्रस्तुति देके अपन भाग्य ला आजमावा अउ इनाम ला जीत के आवा। अरे, तब तो ए इनाम ला हमें जीतबो। हव गा बबा, इहाँ आप सब मन ला निमंत्रण हे। अउ जम्मो देखइया संगवारी, आपो मन ला निमंत्रण हे। आप मन भी हमर गांव के गणेश चतुर्थी पंडाल म संगीत प्रतियोगिता के आयोजन रखे हन, त आप मन भी आहू। ठीक हे संगवारी हो। अउ संगवारी हो, हमर वीडियो ह आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके बताहू। अउ अगला पार्ट के इंतजार करो, अगला पार्ट बहुत जल्द आही संगवारी हो, फुल कॉमेडी के साथ। अउ जेन संगवारी मन हमर चैनल म नवा होइहा ना, तेमन हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दिहा। मिलबो संगवारी हो अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।